गोविंद दीह बाबा महाराज के 24 अप्रैल के भंडारा है समाज के। ये हो बंसीलाल भाई चले के बाहो बाली गोविंद दीह बाबा महाराज के 24 अप्रैल के भंडारा है समाज के। सेवा में आवे के बाटे सबका मान से चक भोरा में दीह बाबा के खुशी करल जाई हो पूजन से। चक भोरा में दीह बाबा के खुशी करल जाई हो पूजन से। गौआ के डीह बाबा हवे अगुआन हो, दुख दूर होला जे भी भइल परेशान हो। अरे ए हो भैया सही कहताने हो। गौआ के डीह बाबा हवे अगुआन हो, दुख दूर होला जे भी भइल परेशान हो। पूजा पाठ में शामिल हो जा ए भैया लोग मगन से। चक भोरा में दीह बाबा के खुशी करल जाई हो पूजन से। चक भोरा में दीह बाबा के खुशी करल जाई हो पूजन से। प्रेम से बोलो बाल गोविंद बाबा महाराज की जय। चक भोरा में दीह बाबा के बाटे हो धाम हो, सबके हु जुटल बाटे गौआ जहान हो। बहुत ही प्रसिद्ध मंदिर बा ए भैया। चक भोरा में दीह बाबा के बाटे हो धाम हो, सबके हु जुटल बाटे गौआ जहान हो। सबके सुख मिली भैया गाँव के कीर्तन से। चक भोरा में दीह बाबा के खुश करल जाई हो पूजन से। चक भोरा में दीह बाबा के खुश करल जाई हो पूजन से। जिला बाबा दो ही देखा और आई भावे हो, भंडारा के गीत देखा सुजीतवा गावे हो। सुजीतवा के प्यार दी जाए भैया लोग। जिला बाबा दो ही आवर राई देखा भावे हो, भंडारा के गीत ए हो सुजीतवा देखा गावे हो। बहुत प्यारा होई भंडारा धरती और गगन से। चक भोरा में दीह बाबा के खुशी करल जाई हो पूजन से। चक भोरा में दीह बाबा के खुशी करल जाई हो पूजन